أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. نون خا يا حا با جيم يا ميم با ميم نون ميم تا ميم سا ميم با يا نون تا سا نون بالام تا نون لام با یا لام یا تا لام سا لام نون بانون تا یا نون یا تا نون سا نون جيم حا خا حاسا خواب جيم تا تحت يا جيم بخوتا تا ها باتا يا تاها نون تا
नून ता हा या हबा या हबा बा हा अलिफ बा हा अलिफ बा हा मीम बा हा मीम दाल ज़ाल जीम दाल खो ज़ाल खो ज़ाल रो ज़ा जीम रो जीम रो खोज़ा खोज़ा अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम नून खो या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बाया या नून या ताया ताया साया नून बालाम तानूलाम बायालाम यातालाम सासालाम नून बानून बानून तायानून यातानून सासानून जीम हा खो हासा खोबा जीम ता ताहाता या जीम बा बा खोता ता हा बाता या हा ताहा नून ता हा या हबा या हबा बा हा अलिफ बा हा अलिफ बा हा मीम दाल ज़ाल जीम दाल खो ज़ाल रो ज़ा जीम रो खो ज़ा